कहिए से कोनो देवर पूछता अपने भौजाई से का कहलस रहु तू बाजुसी अपन बतारू खुश हो और चेहरा बची गई तारू खुश हो अरे रहु तू बाजुसी अपन बतारू खुश हो चेहरा बची गई तारू खुश हो लगता कवनो मिठैया खियान मिठैया खियान लगता कवनो मिठैया खियान मिठैया खियान सब जुआइन पालन अरे आ गईले बाहर से सैया हूँ चल पैया ही लागे आ गईले एप्पा हिले के चाहिए एप्पा हिले के चाहिए। अच्छा अच्छा खुशी बाबू की ओर से पूरा सम्मान के लिए 100 रुपया खुशी और ये दूल्हे राजा के नाना जी की तरफ से खुशी में 100 रुपया डाल के बहुत बहुत प्रणाम बा आई तो बाबू तू बाजुसिया बना बतारू खुश हो अरे चेहरा बची लगा पिया तारू खुश हो अरे रहु तू बाजुसिया बना बतारू खुश हो चेहरा बची लगा पिया तारू खुश हो लगता कवनो मिठैया खियान मिठैया खियान लगता कवनो मिठैया खियान मिठैया खियान लहर कहला आये आ गईले बाहर से सैया चल पैया ही चल पैया ही लगता कवनो मिठैया खियान मिठैया खियान ए हो लगता कवनो मिठैया खियान मिठैया खियान अरे आ गईले बाहर से सैया हूँ चल अब आप फिर से तनी अरे लगता कवनो मिठैया खियान मिठैया खियान ए लगता कवनो मिठैया खियान मिठैया खियान अरे आ गईले बाहर अरे पैया ही लागे सुधीर संगम यादव जी एगो गाना था कॉल करेगा अच्छा से के साथ 300 मिलियन है और सुधीर संगम जी आप बहुत ही अच्छे कलाकार भी हैं बहुत प्यार आशीर्वाद सुंदर 100 रुपया बहुत बहुत प्रणाम सिंगरवा के लास्ट फिल्म इस समय हिट के लिए बा ट्रेंडिंग में बा बहुत बहुत बधाई हो बहुत बहुत धन्यवाद बड़ा प्यार बड़ा स्नेह बा एक बार फिर से के लगा ला अरे रहु तू बाजुसिया बना बतारू खुश हो खुशी बबुनी की ओर से सम्मान बा बहुत बहुत धन्यवाद बा अरे चेहरा बची जनता पिया तारू खुश हो बोला आ गई
आशीर्वाद देल गेल उन्हें बहुत बहुत प्रणाम बाए। लगता कौनो मिठैया खिया रे, मिठैया खिया रे, बोरा में कस के वो काची खिया रे, हो काची खिया रे। अरे आ गइए, हमारे पहले 2-0 एक